ले भाई, सरपंची भी के करणी है, न्यू समझ ले कंडे की धार सै मेरे ससुराली। सारा हिसाब किताब राखणा पड़े कितने। बबीता। नमस्ते बाबू। नमस्ते बेटा, खुश रहो। अब बेटा, चा ली आई के? आप खातर कोनी बाबू, राजी ना हो, वो दीदी दूध ताता करे है आप खातर। अच्छा। चा तो उन खातर लेके जाऊँ हूँ। चलो भाई, ले ठीक सै, अच्छा दूध ले जाओ। एक काम करिए। हाँ। मनदीप ने कहिए बाबू बोल लेने को, मन्ने काम था बेटा उससे। ठीक है बाबू, इबे बुलाऊँ। इस छोरा का भी के करूँ, टेम पर उठणा ने, टेम पर सोणा ने, कम से कम रोटी टुका टेम पर खा ले। ले आई चा? ले आई। आय, आय। ल्या, बैठ जा। सारा दिन काम करदी फिरे सै, किमे टाइम मन्ने भी दे दिया कर। आपकी खातर है सारा टाइम, बताओ। बताणा के हुआ है, तन्ने कोन दिखता? दिखा है मन्ने, काम भी तो जरूरी है। कोई बात नहीं, काम कुम तो न्यू चलता रहेगा। टूट गई। टूट गई? और? के तोड़ दी? वो तो बेरा नहीं, गलती तो टूट गई। और ए, तू तो लागी नुकसान करण म्हारे घर में आंदा ही। अच्छा। और के? अब मैं नुकसान करण लागी? और या ट्रे तोड़ दी तने, ये कौन ले आओगा बता इसने? 100 रुपया की फेर आओगी और बाबू ने बेरा पटेगा तो बाबू। मैं खुदे बताऊंगी बाबू ने और आपका ही नाम लगाऊंगी, नू कह दूंगी उनने तोड़ी है। हाँ, मन्ने पिटवा दे तू तो। और? ठीक है। पी लो चाय। बाबू बुलाओ था सच्ची आपने। बाबू बुलाओ था? हाँ, मैं कह के आई थी नी, ट्रे तोड़ दी आपने। हे भगवान, तू मरवा दे मन्ने। ठीक है, चल कह दे बाबू ना आऊं। ना डरो, उए बुलाओ था। ठीक है, चल। ले भाई, मजाक की तो सौ बात है, जिस दिन तै आई है नी, बस घर भरया भरया लाग गया है। अर या तो एक किस्म की देवी आगी, सारे काम सही हो गए। इसके आंदे तो मेरी बीए पास होगी, ना तो 3 साल हो गए थे, बीए कोनी पास होने लग रही थी। चलो, यो काम तो बढ़िया हो गया। बाबू। हाँ, मनदीप आया के? हाँ, आ गया। बोला था के? बोलूँ था के, काम था तेरे तो भाई। हाँ, बता। न्यू कहूँ था, एक तो ये संभाल ले मेरे ये कापी पोथे तू, ना तो मेरे याद रहंदे, ना मन्ने ढंग से लिखणे आंदे। बाबू, पहला तो न्यू कहा करता, पढ़दा कोनी, पढ़दा कोनी, पढ़ण लागू तो मेरे हाथ में ये थमा दे। के करूं बता, मन्ने भी तो नौकरी करनी है आगे। भाई, नौकरी करनी है, वो बात तो ठीक सै, फिर काम तो सारे करने पड़ेंगे। अरे, एक खुशी की बात और बता दूं तन्ने। के बाबू? बता तो सही, फिर तो हलवा खावांगे आज, बता। हलवा खाओगा? और फिर कोई मौके होए हैं। फिर कोनी बतांदा, खर्चा काम करे मेरे तो। ए, सरपंच बन रहा है फिर भी खर्चा। अरे, एक बात हो, न्यू कहा करे, जिसका घणा हो ना, वो घणा मर करे। हाँ, जदे तो कहूँ हूँ, बता अपने के एक चीज की कमी। अच्छा, न्यू बता, अपन वो पेट्रोल पंप खातर कोई नहीं कागज लगाए थे? हाँ। पास हो गया। पास हो गया? और? ये तो बहुत बढ़िया काम है बाबू। हाँ, बढ़िया हो गया भाई, न्यू समझ ले, ऊपरले की खूब दया हो रही है, सुथरा। अच्छा, भाभी, बबीता, भाभी। ये आए। बाबू। हाँ? ये बता दे। बेटा, आज खुशी की बात है कि अपना जो पेट्रोल पंप था ना, हाँ? वो पास हो गया। यह तो बहुत खुशी की बात है बाबू, फिर तो हलवा बनाऊंगी। मैंने वो सारा बात करने लग रहा था। चलो बेटा, हलवा बना लियो, थारा जी करे वो, ठीक है ना? अर इब ये थारे सारे दे दो नी बाबू, गिणो के हो? हाँ, देखा कितनी लालची है यार। बेटा, सब किमे थारा ए सै, फिर न्यू करो, ये 1100 रुपये तेरे और लाडो 1100 तेरे, ठीक है? ठीक है बाबू। न्यू कहा करे, अक बहू घर में हो न तो लक्ष्मी का रूप हो, और लक्ष्मी का हाथ में लक्ष्मी अच्छी लाग्या करे। बेटा, जो कुछ भी मेरे घर हो रहा ना, यो थारा कर्म तै हो रहा। कोई बात नहीं बाबू, बहुत अच्छी खबर सुनाई है तो। और बबीता के आए पाछे सारे काम शुद्ध होने लग गए अपने तो। बेटा, एक चीज देखी बाबू। हाँ। मन्ने 3 साल हो गए थे, बीए में पास कोनी होया, और इसके आंदे पास हो गया। हाँ बेटा, या बात भी ठीक है, मोलड़ ने कौन पास कर दे? कहने की बात है बाबू, पढ़ेंगे तो क्यों नहीं पास हो जाएंगे? ना बेटा ना, पढ़ने की तो मन में कोनी, मन्ने तो या ढंग लागे है, म्हारे बबीता है ना कि मैं इसके वो कागज को तैयार करे। हाँ, मैं पेपर दे के आई थी इनका। बाबू अपना कहना तो माने कोनी कदा, ये बबीता कान खींच दे तो पढ़ाई कर ली इसने। हाँ, मैं भी न्यू कहूँ, यो कान क्या दलाल हो रहा है। अच्छा बबीता बेटा, तन्ने एक काम और करना पड़ेगा। हाँ बाबू, बोलो। इब इसने थोड़ी समझा, अक या जिम्मेवारी भी संभाल दे, ठीक सै? मैं होऊंगा इब रिटायरमेंट, ठीक है? और के बाबू, हाँ। आगे सारी उम्र करे जाओगे? ठीक है बाबू, कोई बात नहीं, मैं ना संभालूंगा तो बबीता संभाल लेगी तेरा लिखा पूंजी का। हाँ, मैं तू ना संभालिए। मन्ने बाबू पढ़ना है, आगे नौकरी भी तो लगना है। मन्ने सोच लिया, अक मैं ल्याऊंगा इब एक बैंत डोगा। अच्छा। और वो कड़ में दूंगा तेरे, जब संभालेगा। अच्छा। बाबू, इन्हें तो पेट्रोल पंप पे बिठा दिए। पेट्रोल पंप पे तेल घाल्या करेगा। तो ये काम करना पड़ेगा उन्हें, और क्या? और के? चलो ठीक है बेटा, न्यू हंसदे खेलदे रहो। और न्यू करो, आज किमे बना लो बढ़िया, हाँ, हलवा हलवा, है ना? ठीक है। जाओ। बना लिया। जाओ बेटा, बड़े स्याणे। जाओ। ठीक है बाबू, मैं भी जाऊँ भीतर। अच्छा। और? भीतर के करेगा? मैं भी किमे हलवा हलवा में हाथ बटा दूं। जा, मन्ने बेरा। मन्ने वो दाख खानी है। हाँ, जा, जा, मन्ने बेरा है। दाख के वो काजू चुग चुग तू खा जाएगा, वो चून हम खावांगे। चलो ले पवन, बालक खाएंगे और अपन के उठे सही। इस तै जलाऊं? और ल्या दूंगी, लकड़ी तो ल्या दी, घी और ल्याऊं मैं, फिर चढ़ावांगे हलवा। थेपड़ी भी दिए दीदी थोड़ी सी। दे दूंगी। और दूं के लकड़ी? ना, मैं ले लूंगी, आप घी और वो ले आओ सामान। सही लगा लिए इनने। बता, इन कानां में रुई ठूस रखी, किते ना सुणदा कोनी। कै रुक्के मार लिए मन्ने? माँ, कोनी सुण्या, वो डीजे बाजण लाग रह्या है जांते। देख, पूरे गाम ने ना परले पाले ताईं सुण गया होगा, मन्ने इतने जोर जोर ते रुक्के मारे हैं। अरे, किस महारानी ने सुणदा ही कोन्या। माँ, सुणे तो मैं आपके बुलाण ते पहले ही आ जूं। अरे, ते कितनी बार कह राखी सै, माँ ना कह्या कर। माँ कोन्या मैं तेरी, इस कोख ते कोन्या जन्म दिया मन्ने तेरे ताईं। फिर भी माँ, कुछ भी हो जाए, आप ही मेरी माँ हो, मैं किसने माँ कहूंगी फिर? एक तो ना फालतू के बकवास ना करया कर मेरे सामी। कितनी बार समझाई है, समझ में ना आती तेरे? बबीता। दीदी। इसमें खाली में क्यों लाग रही है तू इसने घुमाण में? घी तो मैं ले रही हूँ। वो ध्यान भटक गया था मेरा। दीदी, एक बात बताऊं? हाँ। तो ना, ये सब कुछ एक सपना सा लागे है। ए भोली, सपना क्यों है, हकीकत है या तो। तू इतनी उदास क्यों हो रही है? कदे उम्मीद ही कोन थी कि इतना सुख और वो भी मन्ने मिलेगा। क्यों? जिस घर में रह्या करती दीदी, बहुत दुख पाई मैं, बहुत दुख पाई। उम्मीद ही कोन थी कदे खुशी मेरे नसीब में होएगी। देख इतना बबीता, अच्छा परिवार मन्ने मिलेगा। बबीता, तन्ने जरूर अच्छे कर्म करे होगे, जद तन्ने इसा परिवार मिल्या है। अर माड़ा मन ना करे, मैं हूँ नी तेरे गेले। कोई भी बात हो, कोई भी तकलीफ हो, मन्ने बता दिया कर। रोण की जरूरत कोनी। आज बहुत खुशी का दिन है, हलवा बना अर मीठा खा। सही कहो, जिठानी के रूप में तो मन्ने बड़ी बहन मिलगी। अर सच्ची कहो, कर्म की बात है। मैं मेरी माँ ने सदा ही कह्या करती कि अगर मेरे कर्म में खुशी है नी, तो जरूर मिलेगी मन्ने। और देखो, मिल ही गई। तो इब नी खुश हो जा, रोना बंद कर और काम पर ध्यान दे, ठीक है नी? हाँ। घी, सूजी तो ल्याओ। ल्याऊं मैं, तू घाल ले इसमें घी। उठ जाओ ना एक बार। अरे, इतने दवाई पानी दुआ दिया था कि असर क्यां तै कोनी होया। किसके सहारे छोड़ के चल्या गया तू? अरे, नू देख लेंदा, अकेली कुकर रहूंगी। हे भगवान, के करे सै तन्ने यो? यार, उठ जा ने। बबीता। दीदी। के करण लाग रही थी? किमे नहीं, चावल साफ करूँ थी। आप के ल्याए? देख, सूट, मेरा भतीजा हो रहा है, ओड़े जाऊंगी नी, ले जाने पड़ेंगे। अच्छा। या तो पैंट बुशर्ट होगी, दो सूट कर दिए, जोड़े ओड़े तै ले लूंगी आगे तै। बढ़िया है, बहुत बढ़िया। पसंद आए के? हाँ, पसंद आए, और के, बढ़िया सूट ले रही है। उनके भी पसंद आ जाएंगे। हाँ, क्यों नहीं आओगे, भाज के पसंद करेंगे, बता, तू लेके जाओगी तो। बता दिए, नहीं दो सूट और धरे, वे ले जूंगी। अच्छा ना, ये ठीक है, बहुत बढ़िया है। कद जाना है? 5-6 दिन पाछे जाऊंगी। अच्छा, हाँ। चलो, और जोड़ा रास्ते में ही खरीद लोगे, हैं? चलो, बढ़िया है। बहुत खुशी की बात है, बहुत दिन पाछे सुनी भगवान ने। शुरू में जेठा ही भतीजा दे दिया। ठीक है, इसे बहाने घर का आना जाना ही हो जाए, कोई बहाना ही होवे जान का भी, ना तो मन्ने देख लियो नी, इसी किस्मत लिखा के ल्या रही हूँ कि एक बार घर तै तो के काढ़ी, दोबारा कोई पूछण जोगा ही कोनी मन्ने। देख, इसी इसी बोली बोली बात ना करे, पूछण जोगे क्यों कोनी, हम रहे तेरे गेले। वही तो, शुक्र मनाऊं भगवान का कि आप जिसे लोग भी हैं इस धरती पे जो मेरी जिंदगी में आए, ना तो मैं तो किते जोगी कोन थी। देख, फिर बावली बावली बात करण लागी। मैं न्यू कहूँ, खुश रह्या कर, पिछली बातां ने भूल जा। जो उनके गेले आण जाण ए कोनी रह्या, तो उनने याद के करणा होया? किसा भी हो दीदी, अपना घर तो याद आ ही जा है। कोनी टेम पे वही बात है, घर ने कोई होवे पूछण जोगा तो मैं भी जा आऊँ दो चार दिन खातर। अब जब कोई है ही नहीं तो किसकी आस करूँ? बात तो तू ठीक कहवे, रो ना, सारी समझूं मैं। अर किसे ने याद कोनी आंदा घर। कोई बात नहीं, तू न्यू करिए, मेरे गेला चाल पड़िए। मैं चाल पड़ूंगी, आड़े कौन देखेगा, न्यू तो बताओ। उरा आला तो न्यू ए चाल ले जाएगा, एक दिन तो जाणा है, चाल पड़िए, खुश हो जाएगी तू भी उड़ै जाई, कि मन हल्का हो जाएगा। कोई बात नहीं, बाबू ते बात कर लियो और फिर देखांगे, ठीक है? बाबू के नाटै, बाबू तो न्यू कहेगा, ले जा दो चार दिन खातर। हाँ, बाबू तो कह ही देगा, बाबू फिर चाय बना बना के नहीं पियोगा। उसकी तो आदत है चाय पीने की, चाय नहीं पीवे नी, इतना आँख कोनी खुले उसकी। देवां कोनी बाबू ने चाय, बेरा है ना, अपने डॉक्टर ने मना कर रख्या है। कोई बात नहीं, तू ज्यादा टेंशन ना लिया कर, ठीक है? मेरे गेला चालिए, एक दो सूट तू भी दे आ सिमाने। कोई बात नहीं, दे आऊंगी। और फिर ना भी जा पाई तो एक काम कर दिए, मन्ने फोटो दिखा दिए भतीजा की, मैं इतने में राजी हो लूंगी, ठीक है? देख, फिर वाही बात कर दी, मैं ले चल ला रही, इतना रोका कौन गा? ना, कोई कोन रोके, तेरी कोई रोक सके है? ठीक है, कर ले साफ ले। ले, संभाल लो, बढ़िया है। ठीक है, तो कहूँ खुशी का दिन सबके जीवन में आवे। कर ले काम तावली तावली, फिर तेरे गेला जाके बाजार में दो तीन सूट दुआ के ले आऊंगी तने। ठीक है। कर्मा का बेरा कोन लागता, कब किसके बदल जा है, सुख दुख में और दुख सुख में बदल जा है। सच्ची में न्याल होगी इसा घर पाके। बाबू, सो गए के? ओ चंपा, आ बेटा। रोटी खा लियो। ए, रोटी ले आई गई, भूख तो कोनी थी लाडो। थाने तो भूख लागे भी कोनी, ना तम न्यू कहंदे रोटी घाल दियो। बेटा, या बात तो ठीक है। फिर एक बात बूझूं के? हाँ, बूझो। न्यू बताओ, तामे दोनों जणी पाछले जन्म में मेरी माँ तो नहीं थी? इतना ध्यान राखे हैं, अक चाह पीणी सै, अक रोटी खाणी, अक दूध पीणा है। ए बेटा, कदे भूल भी जाया करो। क्यों बाबू, क्यां तै भूल जावां? म्हारा आगे पीछे है भी कौन? घर में बडेरे आदमी हो तम। ए बेटा, या बात तो को सोचा तो सै ना, तो आजकल तने बेरा बडेरा ने देख के भी राजी कोनी कोई। बाबू, म्हारे संस्कार इसे कोनी, जो हम थाने देख के राजी ना होवां। पर एक बात और कहना चाहूँ थी बाबू। हाँ, बोल बेटा। वो मेरा भतीजा हो रहा है, मैं उड़ै जाके आऊंगी। फिर जा आ, के बात सै? मेरी तो कोई बात कोनी, मैं न्यू सोचूं थी, बबीता ने ले जाऊं और उसका थोड़ा मन हल्का हो जाए। ए लाडो, या के बूझण की बात सै बेटा? अपना दुरानी जेठानी दोनों रल मिल के रहो और अच्छी बात सै। उसका परिवार कोनी तो ले जा सके है। या बात तो सोचूं थी बाबू, मैं उसने सूट दिखाऊं थी नी, जब थोड़ी उदास होगी थी, फिर मैं समझ गई भी या भी गेले जाना चाहवे। ना बेटा, बड़ी अच्छी बात सै। Our new कहा करें, अक आपस में मेल रहा है, जो सुथरा लगे सबके में। आज लेके जाइए जरूर, ठीक सै ना? ठीक है बाबू। हाँ, अच्छा। थाने पूछना जरूरी था। अब बेटा, या बात तो ठीक सै, ले बड़े स्याणे तै बूझ ले तो किमे डर कोनी होंदा, फिर मैं के नाटूंगा लाडो। या बात तो मैं उसने समझाऊं थी, बाबू के नाटेगा। और बेटा, किमे पीसा धेले की जरूरत हो तो मन्ने बता दियो, ठीक सै ना? हाँ, पीसा धेले की थोड़ी बहुत तो जरूरत पड़ेगी बाबू। थोड़ी बहुत क्यों बेटा, अपना के कोनी, सब किमे है। और तेरा भतीजा है किमे तने वो के जोड़े जाड़े ले जाने, जोड़े जाड़े। बेटा, वो भी एक बात होता है, लाडला गुडला भतीजा है, वो के कड़ूले काड़ूले बनवा दिए, के आट लागे है। जदे तो। और के? अरे, एक और काम है बाबू। हाँ बेटा। दवाई टाइम पर ले लियो, कदे भूल जाओ। भाई देख, मेरी बात सुन ले, तेरी सारी हाँ भर लूंगा, या हाँ कोनी भरी जा। क्यों कोनी भरो? बीमार तामे होगे ज्यादा। ए, बीमार हो जाएगा तो के होगा, मर जाएगा ही। या बात ना कह्या करो बाबू, जदे तो मेरा जी कोनी करदा बाहर जाण का, तम दवाई तो लेओ कोनी के। एक बात तो बेटा, जब परिवार न्यू रल मिल के रंदा हो ना, दवाई काम कोनी करया करे, दुआ काम करया करे। मेरा सारा कुण बागर रहा, भगवान मन्ने ले जाण तै पहले 10 बार सोचेगा। हाँ, थारे तो तावल ही तावल हो रही है, अभी कद सी ऊपर जाऊं, कद सी हमने छोड़ के जाओ। ना बेटा, तमने छोड़ के मेरा के जी लागेगा? अच्छा ठीक सै, न्यू करो, अपने किमे तैयारी शैयारी है वो कर ल्यो, और फिर वो मनदीप ने कह दूंगा, तमने छोड़ आऊंगा। ठीक है बाबू। ठीक है। खा ल्यो, रोटी खा ल्यो। ठीक है बेटा, खा लूंगा। पवन, पाछले जन्म मोती दान करे होंगे, जो इतना बढ़िया परिवार मिले। मैं न्यू कहूँ, बहू के एक साक्षात लक्ष्मी का रूप आई घर में। मनदीप है। हाँ बाबू। के बात है? उठ ले मेरे यार, आड़ै कुंभकर्ण का ड्रामा करण लाग रह्या तू, कोड बर हो रही है। लिट रहा था माँ, फिर काम तो किमे है ही कोनी। बेटा, काम तो घणा है इस जगह करे तो। के काम बाबू? न्यू कर, एक बार बाजार में जाके आइए। हैं? किमे तो पीसे कढ़वा के ल्याइए। अच्छा। अर किमे वो बहू ने सामान दुआ ल्याइए। सामान क्यां खातर? अरे वो अपणे बड़णी बहू नहीं तेरी भाभी चंपा? हाँ। उसका भतीजा हो रहा है। अच्छा। और छोटनी भी गैल जांदी होगी। कड़ै? कड़ै, उनके घरां। हैं? और के? मेरे तै तो कोनी बताया। और तेरे ती बताए दी, बताण नै मैं रह्या घर में मोदी, मेरे ती बताए दिया, तेरे ती बताए दिया। जा आओगी, बालक सै उसका और सामान हो जाएगा। फिर बाबू अपनी रोटी कौन पोवैगा आड़ै? रोटी दो दिन में किमे फर्क कोनी पड़ता। कह तो आपे घाल ले, नहीं पड़ोस में इसा के अपनी बोलचाल कोई नहीं, किसे बीरबानी ने कह दूंगा दो दिन रोटी घाल देंगी। मेरे पे कोनी पुआ कदे, तुम बाद में न्यू कहा, "मनदीप रोटी बना ले", मैं तो कोनी बनाऊं। ये तेरे कान पड़ गया, हाथ में दे दूंगा, समझ गया? रोटी बनानी पड़ेगी, और कौन करेगा काम? इन बहुआं ने गोला लाठी देगा तू, घर में सड़ा हुआ है। तो बाबू एक एक जाया हुआ है पहला, एक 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 जाया हुआ है, समझा कर, ठीक है ना? बाबू जा आऊंगा। हाँ, और वो क्या नाम से पीसे ले कढ़ा के। ठीक है, कितने लेनी है? 50 एक तो मन्ने चाहिएंगे। हाँ। और किमे तामना चाहिए वो कढ़ा लेंगे। ठीक है बाबू। 50 रुपये नहीं है, 50,000 है। हाँ, कदे वो 50 कह दिया, और 50 का पकड़ा दे। हाँ, एटीएम में कढ़िया ने 50 के नोट मिलते फिर, 50,000। हाँ, 500 घाट तो मिले। 500 घाट कोन मिलते। ठीक से। चल ठीक है बाबू, ले आऊंगा मैं। तावळ करके जाइए, कदे फिर सो जाए मेरा, तेरा ऐसा काम से। ना, चल जाऊं फिर मैं। जाऊं। देख क्यूकर बांगा बांगा देखा, खड़े हो ले। ना रे, खून पी लिया रे बाबू ने भी, सोण दे नी, उठण दे नी, ले जाना ही पड़ेगा। घणा ना बड़बड़ाओ, मैंने सुना है, के बोले तू? कोनी बोलता बाबू। अरे भैया, बबीता और भाग जाएगी, मेरा जी और कोन लगेगा। कोई ना, उसने बड़ो चोपड़ो के रखनी पड़ेगी। मार दे उसने। क्या करने लग रही है? न्यू चोरी चोरी क्यूकर आ रहे हो? इन्हें तो छोड़ पहला। पर मन्ने बता, मेरे तो पूछा ही कोनी यार, तू भाभी होर के घर जाण लग रही है। हाँ, जाऊंगी। हैं, जाऊंगी। अर मेरा जी क्यूकर लगेगा? तो एक के दिन तो जाना है। एक दिन भी कोनी, एक मिनट भी जी कोन लागे मेरा। तने बेरा है नी, मैं तेरे तै कितना प्यार करूं। वो सब बात तो ठीक है, आपने बेरा है नी, भतीजा हो रहा है और प्रोग्राम है, और मन्ने के, आपने के जाना कोनी? मन्ने कौन बुलावे है? मेरे तै तो किसी ने बुलाया ही कोनी। इब बाबू ने कहा था, उन्हें सामान दुआ लिया मंडी में तै, और फिर बबीता उसके गैल जांदी होगी। इसा किते होया है के वो अपने परिवार में कोई प्रोग्राम हो और बुलावे नी? अरे थाने तो पहले ही जाना पड़ेगा, वो तो म्हारी बात है नी कि मेरा दिन का दिन जाना पड़ जाए। अब यार तू तो पहले बग जाएगी, मेरा जी क्यूकर लगा। अरे दो दिन की तो सारी बात है, मैं आड़े ही नहीं हूँ। तू रह जा नी यार, तू कह दे भाभी ने नाट दे, कह दे मैं खुद। हाँ, बनो क्यूकर नाट जे, मन्ने तो शर्म आवे नी। हाँ, शर्म क्या नहीं हुआ, कह दे घर मैं काम करूंगी। आहो भी, एक बार तो मैंने कहा था, पर मन्ने बेरा कोन था, लेकिन जाया करे, मैं कोन नाटू, मन्ने तो शर्म आवे है। न्यू कह देगी, देखिए, एक दिन लोग ने छोड़ के राजी कोनी, और वो भी शुभ मौका पे जाना तो जरूरी होवे है। आपां नहीं जावांगे, तड़का अपने कौन आ जाएगा? अच्छा, तो तू जाओगी? जाऊंगी मैं तो, और एन बढ़िया ले जे के जाऊंगी। मैंने पीसे भी दे दिए, वो चांद पातड़ी और कडुल्ले मैं भी लेके जाऊंगी। ठीक है भाई, आ दुआ दूंगा, चल बाजार में चलो तो। और मैं भी तो बुआ लागू फिर उसकी, चाहे क्यूकरे भी हो, जब अगले माने है तो मन्ने भी मानना पड़ेगा। ठीक है, मान लिए, मेरा तो प्लान फ्लॉप कर दिया, हट जाऊं मैं तो। इसी इसी बात करे तो प्लान फ्लॉप पे होगा। बता, एक दिन की बात है, सारे गाम में न्यू कहवा देगा, ये तो बहू बिना रवै ही कोनी। अच्छा, पागल है। ये तो खाली पड़ा है, इसमें तो किम्मे ही कोन्या। रोटी देखो। ये भी कोनी। के करूं? ये भी खाली हो रहा है। ये मैं बनाने का सही कोन्या। के होण लाग रहा मेरे गेली? के पूछे संतोष, तन्ने जो बोया है, वो काटना तो पड़ेगा। तेरे खुद के कर्मा की सजा मिलन लाग रही तन्ने या। बबीता सही कहा करदी कि मैं अपने कर्मा का खाऊं सूं। अर शायद हम भी उसे के कर्मा का खावां थे। अरे करने तो के चाली थी, अरे के हो गया? उसके लिए बुरा करया मन्ने, वा तो बेरा कोन्या किस हालात में है, कड़े है, जीवे सै के मर गई, पर अड़े भूखे मरण की नौबत आ गई। सब अपने अपने कर्म लेके आवैं सैं। अर मैं उस बात नै समझ कोन्या सकी नै। इब रोण तै के होगा? किमे ना किमे काम धंधा तो करना पड़ेगा, नहीं तो भूखा ही मरेगी अड़ै बैठी। चाल मना, किते कोई काम देख। रमनदीप, थोड़ा थोड़ा हिसाब जोड़ दे मेरे यार। जोड़ूं के बाबू, लांडी हिंदी लिख राखी है, तन्नै मेरे समझ में कोनी आंदी है। देखिए मात्रा पढ़ ले तो दो अक्षर। तेरे के समझ में आवै, या मास्टर समझ में को आई ना भोळा बंदा। ए बाबू, तन्नै तो मैं अरे देखियो के यो लिख राख्या। बाबू। हाँ बेटा। के ढूंढो हो आप? ए, इसनै बताऊं सूं, अक्षर आंदा तो कोनी, बेरा क्यूकर बीए कर दी। देखिए यार, किसी लांडी हिंदी सी लिख रखी है। लांडी हिंदी के, मामन लिख राख्या मेरे यार। हाँ, मामन है, यू मामा दिखे है। मैं तो आप तै कुछ पूछण आई थी। हाँ। मखा जो आपने पेपर दिया था क्लर्क आला, हाँ। उसका आपनै के लागे, कद आवैगा रिजल्ट? ए बेटी, के लागे था, फेल हो गए हो, इनमें ध्यान दे ले भाई। बाबू, रिजल्ट आ गया और ये पास भी हो गए, लिस्ट में इनका नाम भी आ गया। हैं? बधाई हो। सच्ची? देखो। देख रे, असल में बेटा इन्हें के देखणा। बाबू, मैं पास हो गया। बाबू नै फैशन के देखणा हो, पेपर दे के नौकरी लाग गया। बाबू, मैं पास हो गया, देख। खुश रहो बेटा, खुश रहो। देखे बाबू, तू मन्नै डिफाल्टर, डिफाल्टर कह्या करता, देख, लाग गया होगा नौकरी, क्लर्क लाग गया, क्लर्क। नौकरी तो लाग गया, इस बात का तो ले मन्नै बेरा पिट गया, फेर न्यू सोच लाग गया क्यूकर सै? सिफारिश तै। हाँ? हैं? सिफारिश ही बहू की लागी है। अच्छा। हाँ, और मन्नै सोचा बाबू पीसे खवाए हैं तन्नै किसे तै। ना, एक बात और बेटा, जैसा पढ़णिया होंदा, तो ये पहले ना लाग जे। भाभी। ये तो भाभी, मेरी भाभी नै जरूर बताऊंगा। भाभी। ना बाबू, मैं इस बात नै कोनी मानूं। मैं तो कर्मां में विश्वास रखूं हूँ। अगर इनके भाग में थी ना, जब भी मिली है इन्हें। मेरे आण तै थोड़ी उरै नै, उरै नै, उरै नै थोड़ी सी। मैं पास हो गया, क्लर्क लाग गया मैं। अच्छा। हाँ। अरे, पायां कै हाथ ला ले फिर। क्लर्क लाग गया भाभी मैं। बहुत अच्छी बात है, देख किस तरह खुश हो रहा है। मैं तो ना बेरा नहीं, बीए में पास कोनी, अर देख क्लर्क में पास, सीधा पास हो गया। तम क्या कर दे, नालायक है। मैं कहूँ थी नी, एक दिन जरूर कामयाब होगा, और आज हो गया। हाँ भाई, वो किसे नै कह रख्या है, बोला, खुदा मेहरबान तो गधा पहलवान। वा बात हो रही है। अच्छा बाबू। और के? मैं तो गधा बना दिया मेरा आज। बेटा, एक बात बताऊं, गधा भी काम का हो है। बाबू, आज तो शाबाशी दे दो, क्यों गधा गधा करण लाग रहे हो? बेटा, शाबाशी थारे गेल है मेरी तो। और फिर एक बात और कहूँ था बेटा। हाँ बाबू। या बात तो सच्ची है, इसमें कोई शक नहीं है। अगर सब अपणे कर्म पे विश्वास करें ना तो कामयाब हो सके। और जुकर म्हारे इस बहू नै कर्म पे विश्वास करया और इसका साथ दिया नालायक का, फिर कहूँगा तो बेटा, बाबू, हाँ? मेरे तै पहले दीदी नै इनका साथ दिया है, कुछ भी हो, माँ बन के जो इनका ध्यान रखा है नी, वो मुश्किल है कोई करेगा। बेटा, बबीता, इसी कोई बात कोनी, जो मेरा फर्ज था वो ही करया मन्नै तो। और है भी कौन घर में इसके सिवा? बेटा, इस बात में कोई शक कोनी, भाभी भी एक माँ ए हो है, जो समझे तो। चलो बाबू, बढ़िया काम हो गया। आज खीर बना, आई बार हलवा बनाया कर, आज खीर बना, ठीक है नी? न्यू करो। सुनो, खीर तै के काम चाल देवर? आज तो होटल में पार्टी देओ, हमनै नहीं बेरा। भाई, यो काम करना पड़ेगा। ये बहू नै आज कोई फरमाइश करी है कि भाई होटल में पार्टी। आज बबीता ना पिज्जा। ठीक है, चलो फिर पिज्जा खाऊंगा सारे जने। भाई देख, मेरी बात सुनो, होटल हाटल में बालक सुथरे लाग यार, मैं तो रहूंगा घर आए। और न्यू करो बेटा, पीसे ले जा घर तै, और इन दोनों बहुआं नै और तो खा के आओ। बाबू, अगर जाओगे तो सब साथ में, ना तो कोई भी नहीं जाओगा। ए बेटा, तन्नै कोनी बेरा, होटलां में बारणा के लिख्या हो, धोती आला भीतर नहीं जा सकता। रहण दे बाबू, फिर कोन जांदे, न्यू कर, अपणे घरां ही खीर बना ले, घरां ही खा लें, ठीक है? बाबू मान जाओ नहीं। चल, ठीक है, तैयारी करो। चलो भाई। और घरां ही खाऊंगा। ना, ना, घरां नहीं, होटल में चलांगे। चलो फिर। हाँ, चलो फिर तैयारी कर लियो, हैं? हाँ, चलो। तैयारी कर लियो, फिर चलांगे। और देख लिया बाबू, लाग गया होगा क्लर्क है। हाँ भाई, क्लर्क कहना पड़ेगा आगे। चलो ठीक है। ठीक है। आ जाओ। घर सा दिखै तो सै, उरै रुक्का मार लियो। है ले लियो ए कोई कंघा, शीशा, चूड़ी, ए सै के कोई है बेबे? अरे, पड़ूंगी और। ए ले लियो ए कोई सी चूड़ी, कंघा, बिंदी बांदी, सारा सामान लेके आ रही सूं। सै के कोई? ये धोली दुफारी न टिके कोनी जावां, आऊं ए, रुक जा। के ले रही है बेबे? हे, सुहागण का सारा सामान ले रही सूं, किमे भी लेणा होवे, ले ले। ए बेबे, हम तो सारा सामान बाजार तै ल्याया करां, कोनी लेणा कुछ। ए बेटा, देख ले ना, किमे पसंद आ जाए तो ले लिए। तेरे ती कह दी कोनी लेणा। अर देखिए कितना घाम पड़ण लाग रह्या है, शिखर दुफारी में तो टिक जाया करो। बेटा, जे हमें टिक जावांगा तो पापी पेट का सवाल सै, इसमें कड़ तै गेरांगे किमे। चल कोई बात ना, ना लेवां किमे, तो कोई चाह की घूंटड़ी या पाणी पिया दे, सवेर की भूखी सूं। तन्ने तो नी, चाह प्या द्यां तो दुखी, नी प्यावां तो दुखी। कोई बात ना, पाणी पिया दे थोड़ा सीळा। तन्ने और घर कोनी मिल्या के, यो ही घर पाया के? मैं तो रुक्के तै सारे मारदी आई थी, पर तू आगी बाहर नै। बेरा सै मन्ने, गर्मी में कोई बाहर आके राजी कोन्या। हाँ, पाणी पिया दे बेटा थोड़ा। ठीक है, बैठ जा उरे। ले, या धरवा दे उरे। जा बेटा, पिया दे। कड़ा जे दुफारी। गर्मी में प्यास का मारा गला सुक्कण हो रह्या सै। पिया दे थोड़ा सा पाणी, तो पी के फिर कोई और घर देखूंगी। बबीता है? हाँ दीदी, आ जाओ। के करण लाग रही है? कुछ ना, बस ये कपड़े खूंटी पै टांगूं थी, देख के कौन से धोणे, कौन से नहीं। सुण, यो काम तो मैं कर ल्यूंगी। वा एक लुगाई आ रही है बेचण आली, तू उसने पाणी दे आ। पाणी दे आऊं? बस पाणी देणा है? हाँ, पाणी ही देणा है। ठीक है। आ ज्या, दिन में नींद खराब करण नै लोग। माँ, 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 पाणी। बबीता। तू अड़ै कुकर? तू, माँ, तू अड़ै कुकर? खेत तै बेटा। और ये के है माँ? पाणी पी ले। माँ, के बात होगी? किमे कोनी बेटा, अपणे कर्मां की सजा भुगतण लाग रही सूं। कर्मां की सजा? माँ, खुल के बता, के बात होगी? और मेरा बाबू कड़ै है, किसा है? वो तो इस दुनिया नै छोड़ के चल्या गया। के कहै है माँ तू? ठीक कहण लाग रही सूं। मन्नै जो तेरे गेली करया था, उन्हें का फल मिलण लाग रह्या सै मन्नै। जिस दिन तै तू आई उस घर तै, उस दिन तै पूछे ना, सब किमे उल्टा होंदा आया मेरे गेली। होणा ही था, क्योंकि मन्नै काम ए इसे करे थे। अर तू सही कहवै थी कि अपणा कर्मां का खाऊं सूं। अरे तू अपणे कर्मां का नहीं, हमनै भी तेरे कर्मां का ही मिलण लाग रह्या था। अर मैं निर्भाग के मैं समझ कोन्या सकी ना, उसे की सजा मिले। बबीता। बाबू। हाँ, के बात सै बेटा, रोवै क्यों है तू? मेरी माँ है बाबू ये। हैं? बबीता, माँ है? के कहण लाग रही है तू? तेरी माँ है? आप और नू? बबीता? माँ? हमनै तो बेरा ये सारी बातां का। बाबू हमनै छोड़ के चला गया। ठीक है बाबू। बाबू, जद मैं घर तै लिकड़या था, मैं इनके घर रह्या था, अर या इसकी सौतेली माँ है। सौतेली? हाँ बेटा, सही कहण लाग रह्या सै यो। मैं निर्भाग इसकी सौतेली माँ सूं। ना माँ, गलती होगी, मन्नै तो एक बार पता भी कोनी करया तू किस हाल में है। ना बेटा, इसमें तेरा कोई खोट कोन्या, तेरी कोई गलती कोन्या। यो सब कर्मां का खेल सै, यो कर्म का चक्र है जो चालदा रहे है। सबका किया आगे आया करे, वो भी मेरा क्या लिया। जी, या बात तो ठीक कही आपने, अक सब कर्मां का है। फिर यो समझ में कोनी, आप इस भेष में और म्हारा बारणा के आगे। जिस दिन तै मन्नै या काढी थी उस घर तै, इस गेली ब्याह करके, सब किमे खत्म हो लिया। घर, जमीन, रुपया धेली, अरे और तो और, माणस का साया ताईं उठ लिया ऊपर तै। चाची, बस रोवै ना, कोई बात नहीं, जो सा हो गया नी, वो बीत गया। बस माँ। देखो जी, घणे स्याणे तो सां कोनी, फिर एक बात जरूर कहवांगे, अक कदे भी माणस नै बड्डा बोल नहीं कहणा चाहिए। सही कहो जी। भगवान तै डर के रहणा चाहिए। और दूसरी बात, इब देख लो आप, सब किमे होंदे सुहांदे, और आज किमे भी कोनी। सही कहण लाग रहे हो, सब अपणा अपणा कर्मां का अर अपणा हिस्से का खावै सै। पर मैं निर्भाग नू सोचूं थी कि या म्हारे भागां का खाण लाग रही सै। अर या के काढ़ी, मेरा तो भाग्य रूस गया। कोई बात नहीं माँ, जो हो गया सो हो गया। इब तन्ने किते जाण की जरूरत कोनी, उरे रह जे करिए। क्यों मनदीप? ना बेटा, मैं इस लायक कोन्या के थारे गेली रहूं। क्यों? मैं जैसी भी हूँ, अपना टाइम पास कर रही हूँ। ना माँ, इब तन्ने चिंता करण की जरूरत कोनी। एक बात है। तन्ने भूखा कोनी मरण दूं मैं। मेरी बात सुनो, इस परिवार का हिस्सा हो आप। म्हारे रिश्तेदार सो, न्यू गली गली भटकते फिरोगे, अच्छा लागेगा? तेरी बेटी है ना, बेटा बरगी हो सै, रहो ठाठ तै। जी, इसने तो बेटी होण के सारे फर्ज निभाए सै, पर मैं तो माँ कोन्या बण सकी इसकी। तो पहले नहीं बण सकी, इब बण जाओ, इब के वार होगी। वो स्याणे माणस कह्या करै ना, झाल गिणै था कोए अर वो बीच में आके बोल गया, बोल्या मैं तो झाल भूल गया भाई। बोल्या झाल और घणी आवैंगी, वो गिण लिए। देख चाची, म्हारे घर में बड्डी स्याणी कोनी, तू उरे रहेगी, हमने बहुत अच्छा लागेगा। उरे रह तू आज तै। बेटा, माफ कर दे मन्ने। बस कर बबीता। चलो, कोई बात नहीं। चलो।